वाह 50 रुपए हुआ 50 का 100 अच्छा सर कहते ना ये पर मंग आजम दगा टिकनो मोबाइल ले राशा राशि मंग दिल वासु वाह अरे गाड़ी मारे जे पकड़ रहा अभी तक वही الغليمة لك الغليمة سر ځان مې پټوله دومره زوم نه کوي زما ته نږدې ښکاري په دې کې